बेबे, गामां के मजाक देखण आळां नै सारयां नै म्हारी राम राम बेबे। अरे बेबे, थमनै एक बात बताऊं बेबे, चाहे पति किसा ए भी हो। अच्छा। टोटा आ जा तो वे टोटा में छोड़ के नहीं भाजै। हाँ। अर शराब पीण लाग जा तो शराबी देख के नहीं भाजै। अच्छा। छुटवाण की कोशिश करै। हाँ, समझाओ उसनै। समझाओ बेबे, क्यूकरे भी मानो, चाहे मतलब मनाओ, अर नहीं मानो तो बेबे अपने दुख काटणे पड़ेंगे। न्यू नहीं बेरा अगले का भी सुख मिले कि ना मिले। ना भी मिले और दूना भी हो जा। तो बेबे, न्यू एक छोरी गेल बनी। हाँ। कुआड़ मारी है। अर तो बेबे लाडली कोडली बेटी थी। अच्छा। अर वे बहुत साहूकार के ब्याह दी। हाँ। साहूकार के ब्याह दी तो वे खूब मतलब टूम चढ़ाई। हाँ। बहुत साहूकार थे, टूम चढ़ाई बेबे खूब। हाँ। अर बेबे खूब चलता घर। अच्छा। अर तो बेबे उसका हो गया बेबे लड़का। हाँ। लड़का हो गया तो ना, उसका लड़का ना होया। अर तो खूब मतलब लड़का जब तक होया नहीं था तो वे खूब साहूकार घर में ब्याही। अर तो इब न्यू मान ले अक वो ब्याह राखी थी ना, वो बेबे बहुत अच्छा छोरा था पहले तो। हाँ। अर फेर वो बैठण लाग गया बे जुआ आळां धोरै। अच्छा। जुआ आळां धोरै बैठण लाग गया तो जुआरी तो बणेगा। बणागा बे। जब जुआ आळां धोरै बैठेगा ना तो खेलणा सीखेगा। हाँ। अर जब आग धोरै बैठेगा ना तो वे पतंगा तो लागेगा थोड़ा बहुत। हाँ, लागेगा। अर जब फूलां धोरै बैठ जा ना तो खुशबू आवेगी, लत्यां में बड़ जाएगी वो खुशबू। न्यू बेरा पड़ जा भाई फूलां में तै आ रह्या सै। अर तो वे बेबे दारू आळां धोरै बैठा, दारू पीण सीख ली। हाँ, संगत का असर आवेगा। असर आवा सै। अर बेबे जुआ आळां धोरै जुआ खेलणा सीख लिया। हाँ। तो बेबे घरक्यां नै वारी बेरा पाटै सै। हाँ। अर पहले हन मतलब उननै बेरा लाग गया पड़ोसियां नै। हाँ। बेबे वो धीरे धीरे कहण लागे, देख इसका बाबू इतना साहूकार सै, इब थोड़े ही दिन में इसकी जमा माटी में मिलावेगा। हाँ। तो बेबे एक दो नै बताई, अक भाई थारा लड़का है ना जो गलत लाइन पर चाल पड़्या। अच्छा। तो बेबे उसका बताण तै पहले यार लाल हो गया। बोला, थमनै और तो किमे काम नहीं, किसे के बालकां का ऐब लाणा, किसे के बालकां में नुक्स काढणा, थमनै साहूकारी ना सुहांदी। हाँ, उससे पहले पड़ा। उससे पहले गया बेबे, अरे वो बेचारा इतना शर्मिंदा होया, देख मैं तो न्यू था। हाँ। अक ले बता दियो भाई, किसे का बालक बिगड़ा है। और उससे तो ही छो में आ गया। तो बेबे जो और भी देखे थे ना, उनने बताना बंद कर दिया। हाँ, कि ये काली मारना है। अभी काली मारना भाई, उल्टा ही म्हारे ऊपर आओगे, क्यों बताया? तो वे धीरे धीरे उसकी कति ये नाश कर दिया। अच्छा। बेबे जितनी भी चीज उसका हाथ में थी, सारी मतलब जुआ में जता दी। अर तो बाबू ने बेबे उसका नाम करवा दिया था सबके में। अच्छा। अक भाई तेरा कोड बर मर जाऊं। अरे एक लड़का। हाँ, एक लड़का भाई, इसका नाम करवा दे। भाई धीरे धीरे उसका नाम नाली थी, सारे सौदा बेच दिया। हाँ। अर वे उस बहू तई वा सासू न्यू कहंदी है, बेटी, अक जै किमे थारा मीम खीम बण जा ना, जै टोटा आ जा, तो बेटी मन्नै टूम है नी, जितनी तेरे चढ़ा रखी नी, इसते भी घणी तो मन्नै एक उसमें टोकणे में दाब रखी सै। अच्छा। अर एक कूण में तो सोने की दाब रखी है। हाँ। अर एक कूण में दाब रखी है बेटी चांदी की। बड़ा साहूकार थे। अर एक कूण में चांदी के रुपये हैं। अच्छा। हाँ, तीन कूण बेटी ठाडी भरी सै। हाँ। अर घणी भीड़ पड़े तो काढ लियो, नहीं अपने ना राखियो। अर तो न्यू बोली, ठीक सै। तो बेबे, इब उसने भी नहीं बेरा, माँ ने भी। हाँ। वो बाबू तो गुजर गया। अर तो बे माँ ने भी नहीं बेरा लग गया कि भाई वो न्यू कहवै, बोल्या, मैं तो ड्यूटी पर जाऊँ हूँ, मैं लाग गया। अच्छा। और जाओ बेबे जुआ आळां धोरै। जुए का जमा बुरा है। हाँ, तो वे सबके में जता दिया। हाँ। तो वे जब माँ ने बेरा लग गया, एक बराबर में मतलब बहुत अच्छी कोठी थी उनकी दूसरी, उसमें रहण लग गया आण के ने। हाँ। बोल्या, अरे थमने मैं भी ना पूछी। बोल्या, तेरा छोरा ने जुआ में जता रखी है। अच्छा। अर हमने ले ली, जीत ली, हम तो रवांगे। हाँ। तो वे जब माँ ने बेरा पाट्या कि तो माँ का लाग गया बेबे। हाँ। अर वा तो मरगी। मरेगी। तो मरगी तो बेबे रोवे, पूरे फंड में जा रहा छाती पे पड़ के ना। कि वा घरआली बोली, बोल्या, तम जुल्म कर दिया, मन्ने तो बेरा ही कोन था। हाँ। अर तू इसा नाश कर रहा, सबके में जता दिया। तो न्यू बोल्या कि मेरे पे गलती होगी, न्यू हो गया। अक ना, तू तो रोज, फिर भी नहीं मान्या, फिर भी दारू पी के आवै। अच्छा। माँ भी मर गई, बाबू भी मर गया। हाँ। और फिर भी दारू पी के आवै। और तो वा बोली, अक बोल्या, हन मैं तो कोन्या रहूं। बोल्या, देख, छोड़ दूंगा, को दिन देखी बाट कोन्या छोड़ी। हाँ। फिर वा उसका बाबू आ गया एक दिन, उसकी माँ ने बेरा दिया कि बाबू, ये तो कति नाश कर रहा सै। हाँ। अर इतने तो सबके में जुल्म जता दिया। तो वे बाबू आया तो साच्चे देख्या के मैं नहीं बचा पाया। के मैं नहीं पाया। उसी बेरा काढ़ा सारा को। तो बच्चे बोला, बेटी, के मैं नहीं बच रहा इस दौर तो। एक यू थम बैठे हो ना, यू घर बच रहा। इसने भी दे देगा तो इसने भी कुआं कुआं बेटी यू जताया होगा, फिर तन्ने तो कितने भी ठिकाना है। ठिकाना है। तू चाल मेरी गैल। तो वे चली गई, चली गई तो वे अपने इब वो छोरा तो पीवन में आन के पड़ जा घरां भूखा बाणा, रोटी टूका के में नहीं। हाँ। तो वे उसी के में नहीं मिल्या ने, जब ना कोई घर में खाणा पीणा कुछ भी नहीं, उती सोच्या, अक ले मेरी ससुराल जाऊं हूँ मैं। अच्छा। और उड़ै है ना, मतलब, थोड़ा बहुत दे दे, देखा जमाई समझ के 100-50 रुपये। हाँ। और तो रोटी तो खा लूंगा, भूखा मरूं हूँ। हाँ। और किमें नहीं देंगे तो मन्ने खाणा तो खवावेंगे। खवावेंगे, मान करेंगे। हाँ। तो वे भाड़ा उसका धोरै था ही नहीं, वो तो रात ने चल दिया। हाँ। तो वे चलदे चलदे उती रात होगी, एक शहर में पहुंच गया। हाँ। और वे एक दुकान का बारणा आगे सो गया। अच्छा। गर्मी का टाइम था, पड़ गया। पड़ गया तो वे इब वा छोरी रात ने उस दुकान आला गेल्या आगी। अच्छा। और वो दुकान खोल ली। तो वे न्यू लखाओ, उनने देख्या नहीं अंधेरे में। अक या तो वा ही सै। और तो वो बतलाण लागे भीतर। वो छोरा और वा छोरी। न्यू बोली, बोला, मैं तो तेरा गेल शादी कराऊंगी। अच्छा। अर बोले, हने मेरा आदमी पिया करता दारू। हाँ। और उती कति नाश कर दिया। उसी नहीं छोड़्या किम्मे भी। किम्मे भी। और तो वो बोल्या, अक बोल्या, देख, मेरे धोरै तो, मतलब, थोड़े जुगाड़ सै, घणा जुगाड़ नहीं सै। देख लिए तू। वो बोली, कोई बात नहीं, तन्ने कोई चिंता नहीं। हाँ। जिसका मैं ब्याह रखी थी ना, उसकी बेरा कोनी। उनका घर में है ना, मतलब, एक कूण में तो टोकणे में सोने की टूम है। हाँ। और एक कूण में है चांदी की टूम, मेरी सासू बताएगी थी। और एक कूण में चांदी के रुपया का भरया है एक टोकणा। हाँ, निरा माल। और बोल्या, हाँ, इतना माल सै, बोल्या, तू उसका घर न मोल ले लिए। अच्छा। और बोल्या, फेर आपां काढ लेंगे। ये ले मालो माल। हाँ, सारी जिंदगी। हाँ, वो सुणा बेबे। हाँ। और तो वह बोल्या, जा भी तो थारा घरां, जब तेरा बाबू नर माँ ने देख ली ना, तो करड़ाई चढ़ेगी, दोनों हाथ पीटेंगे। तो वा डगर गई। हाँ। वो एक काना पड़ा था छाया, मुझे देख्या नहीं, रात के अंधेरा बोल्या। हाँ, और उसने के बेरा होए पड़ा। हाँ, वो कोई पड़ा हुआ दारू पीणिया, हाँ। और तो वे, इब वो तो उल्टा ही चल दिया। हाँ, कड़े की ससुराल। वो कड़े ससुराल जाओ था। हाँ। और तबे वे उसकी तो काढ़ के वो टोकणी। हाँ। और वे दूसरी जगह दाब दिया। अच्छा, और किते रास्ते ने। रास्ते ने दाब दिया। हाँ। और तो वे दाब दिया तो सोचा ले, इब इस घर न मोल लेंगे, वो रुपये और लेने हैं उनके। अच्छा। और तो वे वो तो छोरा आया। हाँ। न्यू बोल्या, अरे भाई, घर बेचे है? न्यू बोल्या, बेच दूंगा। बोल्या, कितने में? बस वे अच्छे मोल कह दिए। हाँ। अक फिर उसने सोचा, के बात है, महंगा ले लूंगा, फिर तो टोकने पाऊंगे, जब तो निरा साहूकार होऊंगा मैं। तो भीतर सै ये। हाँ, माल भीतर तो मेरा। हाँ। तो वे उसी जितने मांगे ना, हाँ। उतने में ले लिया। अच्छा। उतने में ले लिया, तो वे भी अपने वो जो जोड़ रहा था, वो छोरा सारे आ गए। हाँ। तो वे भी वो आई, तो उन ब्याह दी उसका। हाँ, ब्याह दी। ब्याह दी, और वे फिर ब्याह पाछे वो अपने घर में आई, तो वा न्यू बोली, चाल इब टोकने काढ लांगे। ओहो। वो मकान तो ले लिया अपन। तो वे आने के अंदर खोदन लग गई उसकी। अच्छा। खोद्या तो वे किम्मे नहीं पाया, सारी कूण खाली। हाँ। वो बोल्या, मार गिरया तने मैं। रे डाकण, बोल्या, मन्ने तेरे गेल न्यू ब्याह करा था, अक अच्छा माल बतावे सै। हाँ। और मैं साहूकार हो जाऊंगा। तने मन्ने घर का भी इतने लाए, हैं? मन्ने मकान का भी इतने ला दिए, मोल ले लिया। हाँ। मेरे तो किम्मे भी तो ना बचा। अच्छा, ये बरे। वे दोनों की लड़ाई मच गई। हाँ। वो तो छोड़ के भाज गया। हाँ। न्यू बोल्या, मेरा काम की नहीं। बोल्या, तने तो मैं कति मरवा दिया, कति जमा लूट लिया। हाँ। अरे, वा तो उल्टी गई घरां। को बाबू बोल्या, बेटी, के बात हुई? बोल्या, बाबू, छोड़ गया मन्ने तो। ये बोल्या, बेबे, तेरे में कमी सै। और तू थी छोड़ के भाज आई, रो तन्ने छोड़ के भाज गया। हाँ। बोल्या, किमे तो कमी सै, किमे तो तेरे में गुण होना चाहिए। अरे भाई, मतलब, न्यू तो ना होना चाहिए। तो बेबे, इब वा होगी चिंता में। हाँ। और वे उसकी तो वो सारा सौदा ले गया, और एक बनिए तो बतला लिया। अच्छा। न्यू बोल्या, तेरा मेरा साझा का कोई बिजनेस खोल लिया। हाँ। न्यू बोल्या, भाई, इतना माल चाहिए, इतने रुपये चाहिए जब खोले है। न्यू बोल्या, कोई आंट नहीं। बोल्या, मैं बहुत साहूकार घर का बेटा हूँ। हाँ। और मेरा धोरा माल धरया है, और चल वो बेचांगे, रलांगे। अच्छा। बेबे, वो सारा माल बेच के उन्होंने बहुत बड़ा बिजनेस खोल लिया। और वे बहुत बड़ा बिजनेस खोल के ना, वे बहुत साहूकार हो गए। हाँ, वो तो जुए जावे छोड़ दिए। छोड़ दिए। हाँ। जुआ जावा और शराब पीनी सब किमे छोड़ हाँ, ठोकर लाग गई। ठोकर लाग गई। और तो ये बढ़िया बोला, बहुत सुथरी लड़की उसका। हाँ। उती सोचा, इतना तो अच्छा छोरा, इतना साहूकार। और तो न्यू बोल्या, अक ल्या, मैं मतलब मेरी लड़की ने मैं तेरा ही ब्याह दूं। हाँ, उसने देख लिया। बोले, तने लड़की भी देख ली? बोले, हाँ जी, देख ली। न्यू बोला, फिर और भी बढ़िया बात है। अक भाई, मतलब, इसा लड़का मन्ने मिलना कित है। हाँ। सारा कारोबार का न्यू बेरा भाई, इतने साहूकार सही हो। न्यू बोला, देखे, और मेरा धोरै सारा सौदा, मेरा माँ बाबू कोन्या। अच्छा। न्यू बोला, कोई बात नहीं बेटा, माँ बाबू के सदा जिया करें। वा लड़की बेबे उसका ब्याह दी। और बेबे वो ठाठ वाठ तो रहूं। उड़ै कोठी बना ली। उड़ै कोठी काठी सब किमे ले रख्या उन्ने। हाँ, तो सब जगह था बहुत, मतलब, बहुत साहूकार था। और तो बेबे एक दिन, मतलब, वा जमा न्यू होगी, वे बड्डी होगी उम्र, और बेबे जाओ बाजार में। हाँ। और तो बेबे उनका ही, मतलब, बारणा के बैठी। अच्छा। न्यू बोली कि मन्ने दो रोटी चाहिए। जब बाबू छो में आया, लिकड़ गई, जब तो छो में। लिकड़ गई। अब बाबू मैं शक्ल नहीं दिखाऊंगी तन्ने। हाँ, मरया के जा करे। और मरया के जावे से। और तो बेबे बैठी, तो बेबे वो बोल्या, अक एक लुगाई बैठी से बारणा आगे। बोले, देवो न ल्या रोटी दिया हूँ। वो बोली, ले जा, धरी से, साग सब्जी सब किमे ले जा। तो देण गया तो वे वो उसका न्यू लखाई। हैं। और वे वो उसका न्यू लखाया। न्यू बोल्या कि यू क्या हाल है? पिछाण गए दोनों। दोनों पिछाण गए। हाँ, कई साल रह रहे। हाँ, न्यू बोली कि बोल्या, मेरा तो यू हाल हो गया, न्यू न्यू बनी। और तन्ने बोल्या, उड़ा टोकने बता कर दी तेरी माँ, वो ना पाई, बोल्या, तो मैं काट गया पहले। काट गया। बोल्या, उड़ा सारी तो और पड़्या था, थम बतलाओ थे। बोल्या, अभी उसका क्या हाल? बोल्या, वो मन्ने छोड़ के भाज गया, वो घर में बोल्या, तन्ने महंगा लेवा दिया, हाँ। लड़ाई होगी म्हारी। अच्छा। और हाथ जोड़ूं, पाँव पकड़ूं, और बोल्या, ये मन्ने तो किमे राह बता। बोल्या, किमे राह नी, कासण मांज दियो तो तू आड़े खा ले रोटी। हाँ। और बोल्या, वो पत्नी तो बनाऊं को। बनाऊं कोई नहीं, झाड़ू पोछा। और बोल्या, वा भी जब मेरी पत्नी ने न्यू नहीं बेरा पटना चाहिए, अक या इसके ब्याही थी पहले। अरे इसने न्यू और न्यू करया। इसने न्यू करया था, कासण मांजी जा और अपना आड़े रोटी खाई जा, तेरी ठीक तान बजा दूंगा। बेबे वा उड़ै राखी। हाँ। और बेबे जब वा उड़ै कासण बुहारी करती, और वे उधर ठाठ करन दे, तो वे छोड़ के नहीं भाजना चाहिए। हाँ, देख कितनी काल पाई। कितनी काल पाई है। हाँ। तो बेबे राम राम बेबे, न्यू छोड़ के ना भाजियो बेटे, बहुत दुख देखने पड़ जाएंगे। राम राम।